शिस्त जर आपण पाळगीये, आपण थोडा विचार करन जर भजन सांभळिये, तो सेम समाधानी वेजाय। आणि भजन बी थोडसेको रसेमाय। जेर सारू आज साधू संत केगे, याचसाठी केला होता अट्टाहास, शेवटचा दिवस गोड व्हावा. करताणीन रुक्मिणाबाई शंकर जाधव एन देव आज्ञा हेगी आणि देव आज्ञा हेगी करताणीन ओन सोपान शंकर जाधव, राम शंकर जाधव, शिवाजी शंकर जाधव आणि मात्रा शंकर जाधव, देवीदास शंकर जाधव, तानाजी शंकर जाधव, छो बेटा आणि बाबूराव, तो असे सात बेटारो संसार याडी येल मांडव्यान लगान आज ओन देव आज्ञा हेगी आणि ओर कार्य पर्या ए साती बेटान धन्यवाद। कार्य मस्त असो घडान लायच, सारी दन अन्नदान चालरोच आणि हमारे वयोवृद्ध सीतारामजी महाराज, हमारे गुरुवर्य साहेबरावजी महाराज, आणि ओर साथोसाथ वयोवृद्ध ज्ञानवृद्ध गुलाब महाराज उजनेकर, दोई तिन्ही महान संत आमेलेच। जेन जेन जसं जमच, जेन जेन आचेत्राती ज्ञान के सारू आमेलेच आणि ज्ञान दान करे सारू आमेले, जेर सारू से हेताणी जय करो। कारण का आपणेन गरजच नामेर छ। आलो आम्ही वैकुंठवासी, आलो याच कारण। सेवालाल। गोपाल कृष्ण भगवान। वीर बजरंग बली हनुमान। गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय। जय जय राम राय कृष्ण हरी रे राम जय जय। जय जय राम राय कृष्ण हरी राम। धीरो। वा। शाबास। काई मीठा रे लागे तारा राम बारी, बारी वालो रे लागे तारा राम। हा, हा। शाबास, शाबास। धीरो। आहा। का छोड़ो रे, छोड़ो या हीरा गाम का। का छोड़ो रे, छोड़ो या हीरा गाम। हो, देखो, जय जय राम कृष्ण हरी। का छ? सातवा आणि आठवा अवतार। शांत बसो एवढी, हमारा चित्त लागरो दादियो। अंग दिख जाओ तमा एवढी। का केरो छू, सातवा आणि आठवा अवतार। राम कृष्ण हरी जर किदे तो मनक्यारो जन्मेती मरेस्तानी जे पाप हे मेलो छे, वो पाप फिट जास। पण वो लेण लागच कु? शुद्ध भावेती आचरण शुद्ध करेती, वो नाम लेण लागे जना आपणो पाप फिटेन वेळ लागेवाळो। सोबते मारा भाई लक्ष्मण सोबत, सोबते मारा भाई लक्ष्मण। वसंत, ये नामेती ऋषी उद्धार हेगो, संत उद्धार हेगो, मुनीरा उद्धार हेगो। संत पाणीर माई ये नामेती पाणी भाटा तरगे। कुणसे नामेती? जय जय राम कृष्ण हरी। अब रामेर तो भाटा तरच गे वसंत। रावणेर सुद्धा हातेती भाटा तरगे काका। कु तरगे? राम केलागो, आवडा विद्वान छ, एक बाणी एक जबानी एक पत्नी राम छ। ऊ तो देवाधिदेव छ केलागो, ओर नामेती तो भाटा तरच गे। रावण विनंती किदो, म भाटा पाणी फेकरो छु केलागो, मार का तरेनी। जना रात्रे टकडार माई भाटा बांध नाको वसंत, अन तो रामेर सोगन छ केलागो, तू तरजो। रामेर सोगन घाल दिनो, भाटा पाणीम तरगो, पाणीम। जु ये नामेती पाणीम भाटा तरगे छे। कवडाई जरी काळ आयो, होटो जायवाळो छे, पण ध्यान देन सामळो, एक बार सेवन जय करो। सेवालाल। वसंत सामळ, आतेर मनक्या से जय किदे, ओवडी देखरे जो काई केरे, आटाय कोनी दादी। ठीक छे, ठीक छे। जेर सारू केरो छू म। जय गणराया तोन वंदू छू, परसन वेजो, परसन वेजो एक बार। जय गणराया तोन पंच फुलेरी वसंत, पंच फुलेरी गुप्ताई माळ। घालू काई देखलो गेले रे गेले। जय गणराया वंदित पाया परत। रिद्धि सिद्धि रो बणग मालक। करताणी तोन मारू छू हाक। जय गणराया वंदित पाया दास रे लो। जय गणराया वंदित पाया परत। ओमकारे मा लागो नंबर। 33 कोटी रो बणग नायक। जय गणराया वंदित पाया दास। हो, का केरच गणपतीन? गणपती 33 कोटीरो दाता छ। 33 कोटी देवेर माई हनुमान छ। अन 33 कोटी देवेर माई नायक बणगो। का? ओर बुद्धि चंचल छ, ओर वासना निर्मळ छ, ओर अंगी आचे गुण छ। करताणी 33 कोटी देवेर माई गणपतीन मान पेलो। यारे सेवा भाया अमर तारी काया बोलाऊं भजन। गुरु। बोलाऊं भजन मागी। ई भजन सांभळन नथराव शंकर जाधव, ओ भाऊ सांगती 21 रुपया पारितोषिक आय छ। आणि कृष्णा, काय के नाम? साहेबराव सीताराम जाधव, ओ भाऊ सांगती 51 रुपया पारितोषिक आव छ। कशा सारू? ए सरसी खोळार माई नंगारा गोरा। तो न मन रे बापू भजन शिका। या जवाई वाळा हमारा तारीका बोलाओ। प्यारे भैया, काई केर छ? जन्मेरो ई मनक्या जन्म अतरा सोपा छेनी दादा। कसो छ? कष्टेरो छ। 9 महिना 9 दन याडी पेटेर माई तमनेन सात बेटान वगाई। अन वगाताणी नानक्याती मोठो किदी अन वरज आज पब्लिक छ। हनु कार्य याडीरो देखेन मळे छ। कना मनक्या जायेर बाद मनक्यार किंमत होस। कतरा बेटा वसन? हा? 72 दुष्काळेर माई सात बेटा पोषण काई कष्ट लागे ही, वन संसार एक बेटी काई कष्ट लागे ही, वर कतरी बेजारी ही, थोडसेको विचार करो। आबेर छिचापरून एक छोरा न एक छोरी, तरी वो गामे छेनी, पुणा, मुंबई, दिल्ली। छ कोनी? आवडा कष्ट लेवाळ याडी आपणेन छोड देन डगरगी। सुख छ काई भाऊ? सुख छेनी। आपणो आज ये परिवारेर ऊपर दुःखेरो डुंगर कोसळगो। ई दुःख सहन करेर शक्ति द करताणी भगवानेर वर्णन कराच वन हाक। वसन। याडी घरा किदे मारो साल। आता घणो किदी मारो सारा, कोनी फिटावारो उपो। सजासजी बोलेन। हमारो गोर झनकार यूट्यूब चैनल अति सुंदर। आज हमार गंगाखेडेर तालुकेर माई एकच यूट्यूब छ। गंगाखेडेर नाक छ। न तो यूट्यूब छेनी। नाकेच जायनी छापरून दुसरे पकड देख लिदे। जो घरेर माई वनाई कष्ट लागस। जो आपणेन सज के दिने याडी चलेगी, बाप चावस, बरोबर? जेन याडी छेनी, जेन किंमत कळस। मग काई क्यो? 72 दुष्काळेर माई याडी आता तमारो संसार चलाई कु हिय, येरो विचार करो आणि येर सोबत थोडसो को मातो लगाडो। जेर सारू केरो छू म, माता देवा की जय, माता। वसंत, आजही देख, एक बेटी रेतानी साती भाईन केरी दादा। भिया, तम सात मार भाई छो, मार घरे मुंडाक तम बेटी छो, याडी कत गी छ, कत? ई भजन सामळन शिवाजी शंकर जाधव, ओ भाऊ सामती 21 रुपया पारितोषिक आवच, याडीर कवी देणू कर, बरोबर? अब एक याडी रेतानी कच, एक बेटी केरी छ वीरा, याडी कत याडी वे। वीरा याडी हरा दे, रोऊ छु धारा धार वीरा। वीरा याडी हरा दे, रोऊ छु धारा धार। अरे भैया, शांत स्थितीती भजन चालरो, सुंदर असो भजन चालरो छ। फक्त कालवा मत करो, गप्पा मत करो। 1 तास 2 तास काई तमने सामळेर छ, वतरा शांत स्थितीती भजन सामळो, ईज मार अपेक्षा छ। न तो अबे ताणी मारी टांगे कुको धुजो धुज लागरी छ। धुजेर छेनी, कारण का भजन छे, तमाशा अलग।